जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 7 बज गे, 7:15 हो गए हवय, है ना। अउ एती बर तुहर मामा साग भाजी ले सब ला मैं जमात हव। एती बाहुबली हे, अम्मा हे, छोटा हे। का का खात हे बाहुबली तैं? अउ? अउ मिर्चा, भेल। भेल हे? पैकेट वाले भेल हे, है ना। अउ एती सब्जी उब्जी मैं जमात हव सब ला। अउ आज हवय सावन के लास्ट सोमवार, चार सोमवार पड़िस हवय। एक सोमवार तो सावन से पहिली रही या फिर भादो के, भादो के है ना, हाँ भादो के ना। तो कोन कोन मन पहिली रही डरे रहा, कोन कोन मन हा ओखर बाद रहिहा, काखर काखर बचे एक सोमवार, कमेंट करके जरूर बता, है ना। तो चलो मैं साग भाजी ल जमा लेथव, का का सब्जी लाए मैं आप मन ला दिखात हव बैक कैमरा से। अउ मोर बेटा पंखा धुकत हे, नंगरू भोंगरू। छू छू कर लिया है मम्मा, अउ पेन नहीं पहना है। तो एती बर दे मुरई लेके आए, मुरई भाजी अच्छा लगथे। अउ भांटा मुरई भी बन जाही। अउ एती भांटा भी लाए, एती तरवा भांटा भी लाए, मस्त छोटे छोटे बर लाए बा, है ना। अउ एती हे मिर्ची, भिंडी, अउ एती धनिया पत्ती हे, काट के रख डले हव, पनीर डाल। अउ एती टमाटर हे, गोभी, अदरक अउ का चीज ला रखे हव, याद नहीं आथे। गोलू चाचा ला का सब्जी अच्छा लगथे? का अच्छा सब्जी लगथे, बता दो। मैं खुद नहीं जानूँ। गोभी है। गोभी? फूल गोभी। अउ तोला? अउ तोला का पसंद हे? मोला? सोयाबीन की बड़ी। ओहू ल पसंद हे। हव। पहले स्कूल में मिलत बहुत खान का है। हाँ, अभियो मिलथे पर मैं नहीं खाऊँ। लेकिन पहली का टेस्टी नहीं रहता इसमें। अम्मा नहीं खावे सोयाबीन बड़ी, लाल भाजी दू चीज ला नहीं खाए, तो हम बाकी सब ला खाथे। तो चलो फिर एमन ला जमा लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ, एला काट के रखूँ। क्या कर रहा है? आ रहा। ले जला के दिखा। एखर ना एला पटक पटक के दे मेर के तोड़ डल हे, त अम्मा जल्दी से जला नहीं सके। अउ ए हा लड़ंकना ह जल्दी जला लेथे। ले टार्च जला के दिखा बेटा, टार्च जला के दिखा तो। देखिए ना जलाही, ये देखो जात, हाँ। नानमुटी उंगली हवय, घुसा जाथे टप के होथे। जला दे। दिखा, इधर दिखा ना, इधर देखे कचक तो। फिर बंद कर, हाँ, देखा। हाँ, बंद। जल। कोन जलाइस हे? मम्मा? ओए। मम्मा ढोला देखा। काय बता? जला डरे के बतावत हे। अब पसीना देखा, देखा मुड़ी के। टेकलू के। पूरा पसीना के दुकान हे। जला ना बेटा, चार्जिंग नहीं रहे रे। हाँ, ए मेर बैठ, सीधा बैठे से। ले तो जला के दिखा। जला। जला ना। पीछू डर करथे, आगू डर नहीं। जला ना। ओ दे तेरे टार्च। लेके आ उसको, उसको लेके आ। इधर देखना तो। संगवारी हो, भात बनात हे, पैना फोड़ रहे हैं थोड़ा से, तो हाँ, हो जाही धुआं धुआं हो गया। और इधर बनात हव आज मैं ह मुरई भाजी, फूल बघारे तरफ आगे हवय। एती लहसुन छील के पहले रख ले रहिथे बहुत सारा। एती टमाटर निकाली हो, काबर कि मैं बनाहूँ मसूर खट्टा मा। एती मसूर हवय, तो बनाहूँ, भात ला पसा लूँ, ओखर बाद फिर। संगवारी हो, एती बर हमन बारी म आगे हन। का टोरे आहन? खेड़हा टोरे आहन। तो तुहर मामा शूटिंग करे पकड़। नहीं बने मन। एक हाथ में से पकड़े रहे। अरे मोबाइल ले बस पकड़े रहे ना। नहीं। कति केरा? छोटे छोटे हे मन तो। खोज खोज के तोड़े ल पड़ही मोला। अरे, एती बर चार ठो तोड़े हो जाही मोर अम्मा बर। एती मीठा नीम पत्ती तोड़े हंव, तो एकर माटी मन ल तो पहली मैं साफ कर लेथंव। तोर मामा पानी डाल दे। तो आज मैं शौक करे हंव केरा खाए के, ऐसे खांव नहीं। अउ मोर चक्कर म मोर बिचारी ल नहीं मिले खाए बर, एक झन बर कहाँ बनाही कहिके नहीं बनवाए। तो आज फाइनली मैं बनाहूँ। संगवारी हो, एती बर मैं काट पीट के तो चढ़ा दिए हवं। भांटा हेवय अउ ये हे खेड़हा, अउ एती बर थोड़ा सा भिंडी काट लिए हवं अउ रख लिए हवं मसूर। ये चारों के मैं मिक्स सब्जी बनात हवं खट्टा वाले, है ना। एती बर पीस पास के रख लिए हवं, टमाटर लहसुन के पेस्ट, है ना, सब हो गए हे। हाँ, तो संगवारी, अभी 9:30 हो गए हवय, हमन के खाना पीना बन गए हवय, नहाए नहीं हवं। एती छोटा जल्दी से उठ गे रिहिस तो फिर से सो गए हवय। दुकान साइड ले गे रिहिस एकर पापा ह एला घुमाए ला, तो उठ गए हवय, है ना। अउ अभी बैठे हवं मैं ह करा, सोए हे तो फिर उठही तो नहाऊँ अउ महूँ नहाऊँ, है ना। तो आप मन के कमेंट आत हे कि मामा ला जॉब मिल गए हे का, ऐसे करके। तो हाँ, ओला जॉब मिल गए हवय, है ना। ए, हमन के जो बगल में स्कूल है ना, पीछे में हमन के घर के स्टेडियम करा स्कूल है, हाई स्कूल, उहें मिलिस हवय, है ना। तो अभी पियून के मिले हवय, पहली पियून के ही मिलही, ओकर बाद फिर बाद में फिर बाबू वगैरह के मिलही, ऐसे करके, है ना। तो पियून के मिले हवय। तो आप मन के बहुत कमेंट आतिस हे, तो आज मैं बता दियो, है ना। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। मोर चैनल में नया हो तेन मन मोर चैनल ला सब्सक्राइब करके जाहा, अउ नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल में कंटिन्यू बने रहो। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।